अल्हम्दुलिल्लाह ही असां मूं हमेशह चयो आहे त सुरखरू उहो ई थींदो आहे जेको हक़ सच जी राह ते बीठल हुजे। अॼु अदालतुनि मां वरी असां सुरखरू थिया आहियूं। सभिनीनि जवाबदारनि ते, सरदारनि समेत जेके बि क़ातिल आहिनि उन्हनि ते फ़र्दे जुर्म आयद थियो आहे। ऐं नेक्स्ट जेका तारीख़ मिली आहे 3 तारीख़ मिली आहे कमिंग मंथ जी, उन ते प्रोसीडिंग्स स्टार्ट थींदा। ऐं हाणे मूंखे नज़र अचे पियो थो त इंशाल्लाह जल्दी इंसाफ़ थींदो। सिंध जी आवाम खे मूं हमेशह इहो ई पैगाम ॾिनो आहे त थोड़ी हिम्मत करणी पवंदी असांखे। ही जेके शींहं नज़र पिया अचनि, इहे शींहं जे लिबास में बिलियूं आहिनि जेके नवाब भोतार आहिनि। सो असां ॾिसो, अदालत हमेशह हक़ सच जो फ़ैसिलो कयो आहे। अॼु बि अदालत फ़र्दे जुर्म आयद करे इहो पैगाम ॾिनो आहे त मज़लूमनि जे लाइ ही दर खुलियल आहे ऐं सभई मज़लूम हिते अचनि ऐं इंसाफ़ वठनि। सो असां पुरुमीद आहियूं ऐं अदलिया पंहिंजो किरदारु अदा कंदी अचे पई थी। अॼु बि असां सुरखरू थिया आहियूं अदालत मां ऐं इंशाल्लाह नेक्स्ट तारीख़ ते इन ई उमेद सां ईंदासीं त प्रोसीडिंग्स थींदा ऐं असांखे इंसाफ़ मिलंदो। ही 5 सालनि खां पोइ 5 साल हले थो पियो, कंप्लीट थियण वारो जनवरी में 5 सालनि खां पोइ फ़र्दे जुर्म आयद थियो आहे। तमामु वॾो अरसो, ॾिघो अरसो आहे ऐं इन में इलाही मुश्किलातुनि खे असां कयो आहे, फेस कयो आहे। पर इहो आहे त वरी बि पुरुमीद आहियूं। अदालतुनि खे वरी असां इहो ई मैसेज ॾींदासीं त मज़लूमनि जे लाइ वाहिद इहो दर आहे। ख़ुदा जी ज़ात खां पोइ पुरुमीद आहियूं त जीअं ऑनरेबल हाई कोर्ट डायरेक्शन्स ॾिना आहिनि त 3 महीननि जे अंदरि फ़ैसिलो अची वञे, त पुरुमीद आहियूं त 3 महीननि जे अंदरि फाइनल डिसीजन अची वञे।